मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज पीएससी के सफल अभ्यर्थी मन से करिन चर्चा, उखर मेहनत अउ संकल्प के करिन सराहना। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के सिविल सेवा परीक्षा में प्रावीण्य सूची में सफल विद्यार्थी मन से बातचीत करत किहिन कि ओमन से छत्तीसगढ़ ला निश्चित रूप से प्रशासनिक क्षमता के उम्मीद हे। एमे युवा पीढ़ी मन जोन सफलता हासिल करे हें, ओमन मन अपन मेहनत, संकल्प और समर्पण से ही उपलब्धि प्राप्त करे हें। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि एक व्यक्ति के सफलता ह पूरा समाज ला प्रेरित करथे। खासतौर से पीएससी जैसे प्रमुख परीक्षा में जोन युवा मन सफल होए हें, वो निश्चित रूप से उनके मेहनत के ही परिणाम हे। एक ऐसे युवा के सफलता ला देख करके बाकी युवा मन भी उनखर से निश्चित रूप से काफी कुछ सीख सकत हें। मुख्यमंत्री किहिन कि ये अधिकारी मन जब प्रशासन में आही, तो एमन ऊपर छत्तीसगढ़ के विकास के जिम्मेदारी होही। खासतौर से एमन ला पारदर्शिता और ईमानदारी के साथ में काम करना जरूरी हे, तभे जनता के एमन मन विश्वास में खरा उतर सकही। ब्यूरो रिपोर्ट, लम्हा न्यूज़।